जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के सीएम भूपेश बघेल 28 सितंबर के भारत जोड़ो यात्रा म होही शामिल। रोड सेफ्टी सीरीज के पहिला मुकाबला आज रायपुर म सचिन संग क्रिकेट के सितारन के छत्तीसगढ़िया अंदाज म होइस शामिल। आज बांग्लादेश ले भिड़ही श्रीलंका लीजेंड। छत्तीसगढ़ म बड़े फेरबदल, राज्य वन सेवा के 19 अफसर के तबादला, अवधेश सिंह ला उप वनमंडल अधिकारी राजनांदगांव के मिलिस जिम्मेदारी। पीएफआई ऊपर नौ राज्यन म एक्शन, महाराष्ट्र ले आठ, असम ले सात अउ कर्नाटक ले छह कार्यकर्ता गिरफ्तार। राजस्थान संकट के बीच दिग्विजय सिंह ह दिस कांग्रेस अध्यक्ष पद के चुनाव लड़े के संकेत। जापान के पूर्व प्रधानमंत्री शिंजो आबे के अंतिम विदाई कार्यक्रम म पीएम मोदी लिही हिस्सा। सुप्रीम कोर्ट के संविधान पीठ के मामला के सीधा प्रसारण आज करे जाही शुरू। शिवसेना विवाद बर सुप्रीम कोर्ट म 21 दिन बाद सुनवाई, सब्बो याचिका एक साथ सुने जाही। एस्टेरॉयड ले टकराइस एनएसए के स्पेसक्राफ्ट, पृथ्वी ला बचाए के टेस्ट होइस सफल। मुंबई क्राइम ब्रांच ह अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम के सहयोगी रियाज भाटी ला करिस गिरफ्तार। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।